समूरे मुल्क जहा बा में भी गोधरा ट्यूशन सेंटर तरफा जश्न आज़ादी प्रोग्राम गोधरा मुस्लिम अंजुमन पाट की अगवाणी में गोधरा ट्यूशन सेंटर में महलायो प्रोग्राम में गोध्रा मुस्लिम अंजुमन पार्टर के सदर मोहम्मद इब्राहिम फारूकी जनरल सेक्रेटरी अब्दुल लतीफ मोहम्मद ई खजानची मौलाना मोहम्मद यूनस मोहम्मद इरफान लोनी अनस रज़ा गोद्राई मोहम्मद रिजवान गोद्राई उमर फारूक बिन वे अंग में शिरकत कई प्रोग्राम की शुरुआत मोहम्मद हसनैन तिलावत कलाम पाक से कई कौमी तरान मोहम्मद उस्मामा दमड़ी पेश नाथ खानी में बिलावल डाउट मोहसन डाउट जामिन अली सुमरो हरमेन इरफान अली शाह बुग्र रम बिलड़ो आसिया बलड़ो ॼण पेश कई तकरीरुनि में हसनैन बिलावल محسن अली अली, अली शाहबू जी तकरीरूं पिणु पेश कयूं जॾहिं त मिली नगमा टे ब्लाउज़ पेश कया विया

पिणु विरिहाया विया जॾहिं हसनैन अली करमदी मोहसन अली ॾोट बिलावली ॾोहठ अलीशा बिग्यो अकीला कौरी बीबी हाजरा रखीबा कोरी ज़ाइदा गाॾई दुआ कोरी सिधरा कोरी खे इनाम पिणु ॾिना विया जॾहिं त उस्ताद <laughs> <laughs> में ट्यूशन सेंटर जे इंचार्ज अशरफ अली गाॾई ॿिया उस्तादु शामिलु हुआ प्रोग्राम जे आख़िरि में दुआ पिणु घुरियो <laughs> वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सिंध न्यूज़ वेब टीवी